अरे दीदी, वो फ्रिज म ठंडा हे, तेला ले आ ना, पूरा टोटा सुखा गे यार। ओला तो ए रेमटा ह पी दिस रे। अबे रेमटा, सरबते बना दे दीदी, टोटा पूरा सुखात हे। जा तो रे सार्थक, तैं ह बना दे, मोला भात रांधे टाइम होथे। तहूँ मन वो। रुक बे मुंडा भैया, लात हँव। अउ शक्कर कहाँ हे वो? नदी कदे खतम होगे काय लागत हे? अरे ठीक से देख ना रे, कलेश तो लाइस हे बनेच अकन। हाँ, दिख गे, दिख गे। अरे दे रे सार्थक मेरी जान। अरे घर पे मुंडा भैया, आने काले निकले तो सरबत चाहिए। अबे तो जा तो बे, रेमटा अपन काम कर। रुको जरा। अहो माते, हमन कोठी बंगला वाला हो गे हन काय वो? कइसे, का हो गे रे? अब हमरो का सब बोरी बोरी आथे। शक्कर ओला आधा बोरी जादा ले आए सीधा। कोन शक्कर हरे रे? अब वो गैस के बगल में नहीं है वो, बड़े दाना मा। अरे जोजवा खेत में डाले वाला यूरिया ए रे। ए ददा, ए ददा, तभे कइसे चक्कर चक्कर कस लागत हे रे? अरे कुछ नहीं होय भाई, तोला रे कुछ नहीं होय रे। अरे जा ना, जा ना रे, जल्दी फोन ला ला रे, डॉक्टर फोन लगाबो रे। पापा ले गे पूरा। अरे मोर ला ले, अरे, अरे। ये वो मुन्ना भी, भी। अरे बाप रे। दादा मुंडा भैया चल देखी।